अस्सलाम वालेकुम। जो मेरा आज का टॉपिक है वो है चिल्ड्रंस एजुकेशन। अगर तुम वनो पेरेंटन तुम थो सा पे बचे तम थो सड़क पेट और यी ट्रक ट्रक खस यमो पे कहें पेरेंट कहें मोल मोज मान ये कि ना रोजो पान तम दपा ना सा ना दिन रोजन कह रोजो पान लफ्ज पन्न बचन दोजन अतन कह मगर क्या तुव पता तु कह लट दोस बच मारा एक सेकंड में एक मिनट में एक घंटे में एक दिन में एक रात में ये आपको पता है यह कहें ना पता तुम सब फ्री टाइम आसान तुम खसान हर रूमस मज तुम बेहान रूमस मजान यम सा तुम फ्री टाइम आसान तुम तुलान फोन ये बच्चे तुम ब्रोह कान रूमस मजान गिंदान मगर तुम नकन आसान माइंड कहें तुम दपा वल यह गिंदान यह तुम ब्रोह कान अम सा तुम तुलान फोन लागान पन्न माले फोन कर तुम या करो बन फोन या करो बॉयस फोन या करो मम्मी फोन या करो डैडियस फोन या करो कजन फोन या करो पन्न फ्रेंडन फोन तुम तिम सबत हस्बैंड सिंस गौबत हशी हिंस गौबत फादर इन लॉ सिंस गौबत ब्रदर इन लॉ सिंस गौबत या ओसु तुम करना सिस्टर इन लॉ सिंस गौबत मगर तुम पता ये वनान फोन पे तुम पता इस वन फोन पे कहें पता इस वन फोन पे तो अमी नतीजे क्या अमी मतलब क्या नेर ब्रो कुन यम सात गौबत लजबू तक फोन पे बैक बाइटिंग लज वन कर सुसरल बैक बाइटिंग लजबू तक कर ये बच्चे बोजान अतन गिंदान मगर यह बोजान अमिश सबकॉन्शियस माइंडस मज रोजान पा पगली कौरान ब्रोह कसा थे वनान और कत मगर तुव पता अमी इम्पैक्ट क्या पे मेस बचस पे तुव पता अमी असरा क्या मेस बचस पे ब्रो कुन फ्यूचरस मजान कहें पता अगर तुम पता आव तुम करू नम कथ क टर्स ब्रो कन तमें करू तुम वैस कि पजन असल असल कत कर मगर तुम ना तुम असल असल कत कर कहें तुसा यह गौबत रोजान कंटिन्यू कर तुव पता कि अमी इम्पैक्ट पे कौर हसा पगह बन डॉटर इन लॉ यम वर्स मज बराबर ती कर यु तुम वनान अतन वनान फोन पे बराबर ती कर पु तु खाड़ान अम ना कोर वर्व कहें अम ना कोर घर कहें अमी यह कर हम मास खराब यह कर हम पेशन खराब यह कर पे माज खराब यह कर हम खराब नान कर खराब मगर यह पता कह तु पान ये डायरेक्ट ट्रेड कर ट्रांसफर यह पता कहें अमी नतीजे क्या ब्रो कुन अगर तुम पता आव तुम करू तेल मगर अमी पता चो तुम कहें फ्यूचर प्रडिक्शन क्या अमच अमी नतीजे क्या ने ब्रो कुन मगर अत बरकस अगर तुम करू इन पन्न डाटर्सन दियो यम जन इस्लाम रोल मॉडल हजरती खतीजा हजरती फातिमा हजरती जैनब तिज स्टोरी वनवुखन तम सूत असल गयो या अगर लड़क निमोन अगेनस्ट लड़क तुम हूँ तिमन वनिथ प्रॉफिट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम स्टोरी कि तमो कूच स्ट्रगल पे लाइफ मज करम तमो कि सक्सेस पम पे लाइफ मजान मगर तुम तक कहें वन जन डाटर्स इन थी करू यम कथ कहें क्योंकि यहां हसा यम डाटर्स हसान फ्यूचरस मजान डिप्रेशन वजह एंगजाइटी हज वजह डिस्प्यूट वजह वर्स मजान ताकि यम तुज कथ बोजान यह रटान सबकॉन्शियस माइंडस मज यह ना कर रेस्पेक्ट हसबैंडस ना कर हसबैंड सदिस मलिस माज ना कर तहदिस बेने बस रेस्पेक्ट मगर तुह दमो बह ये फॉर एग्जाम्पल मिसाल दमो बह त इकबाल इकबाल की कहा एग्जाम्पल मैं यहां पे कोट करूंगी इकबाल ने माज क्या कोर इकबाल ने माज कोर तेमिस बासो मेनिस हस्बैंड सदिस यथ मन दौलतस मज थोड़ा हराम उक क्या सूत मगर तम क्या सोच अतन तम हसा सोच अ गुड फलान तम वो दोपन बह सा अन छावज तम अन छावज तम हसा कर काम यह छावज दिस दुधस पे पोल तम यह इकबाल तमिस दु तम छावज दुध उसी वजह से इकबाल इकबाल बन गया। आपसे रिक्वेस्ट करती हूँ मैं रूही हसन बीइंग एज अ मेंबर ऑफ हलीमा फाउंडेशन कश्मीर मालन से थो सा तुम कंटैक्ट कम यही हसा चु अमी सलूशन कि अगर तुम मालन से कम कंटैक्ट थो तुह बच बन असल
وۄنۍ اگرے تُہۍ کَنٹیکٹس منٛز زیادٕ چھُو روزان پَنٕنٮ۪ن مالین سۭتۍ، غٲبت گٔے سٹارٹ، برونٛہہ کَنۍ چھِ بَچہِ آسان، یِمن ہسا چھُ اِمپیکٹ پیٚوان اَمیُک بُرٕ، یِم چھِ سب کانشیس مایِنٛڈس منٛز یہِ تھاوان، یِم ہسا چھِ فیوٗچرس منٛز یِمے ایٚکٹِوِٹیٖز کران پَتہٕ کانٛہہ، مطلب اگرے سپوز یہِ باقٕے مےٚ بات کَرو، تِم ہسا چھِ بَنان ڈرٛگ ایڈِکٹ بَنان، تِم ہسا چھِ ژوٗر بَنان، تِم ہسا چھِ بُرٕ بُرٕ کامہِ کران، نہ کہِ اصلہِ کامہِ کران. مگر اس لیے بہٕ چھَسو بار بار تۄہہِ یہِ رِکویسٹ کران کہِ یہِ سورُے یہِ رول ماڈل اکھ أمِس بَچہِ سُنٛد ہسا چھُ آسان پَنُن پیرنٹ، ایٚسپیشلی مٲلِس چھَنہٕ زیادٕ فرصت یِوان کِہیٖنۍ نہٕ، مگر رول ماڈل أمۍ سُنٛد چھُ آسان موسٹلی موج ہٕنٛز، یۄس أمِس اصل ایجوکیشن دی، یُس أمِس مارل ویلیوٗ دی اصل. مگر آز کل چھُ گۄناہ کرُن واریاہ سہل تہٕ آسان، آز کل چھُ گۄناہ کرُن واریاہ سہل تہٕ آسان. کیازِ چھُ کرُن؟ برونٛہہ اوس گۄناہ کرنس ٹایم لگان، کیازِ تتھ تہِ اوس ٹایم لگان. آز کل چھِ فاسٹ ٹیکنالوجی، ماڈرنایزیشن ہے، آز کل چھِ واریاہ واریاہ ٹیکنیٖکس آمٕژ ییٚمہِ سۭتۍ گۄناہ کرُن چھُ واریاہ سہل. آز چھُ فون، فونس پٮ۪ٹھ گٔے کتھ، گوٚو أتھۍ سۭتۍ اِنسان ہیٚکہِ غلط تہِ کٔرِتھ. آز چھُ سورُے یِوان فونس پٮ۪ٹھٕے کرنہٕ، تِمن دۄہن اوس نہٕ فون تہِ کِہیٖنۍ نہٕ، تتھ اوس ٹایم لگان، پتہٕ اوس سمکھٕنۍ پیٚوان گژھُن. مگر اس لیے سولوٗشن یہی ہے کہِ اپنے مایکے والوں کے ساتھ فون پے باتیں زیادہ مت کرو، کم کیا کرو، یہی اس کا سولوٗشن ہے. اس لیے میں آپ سے یہ رِکویسٹ کرتی ہوں، بار بار اس پہ فوکس کرتی ہوں، بار بار اس پہ میں سٹرس کرتی ہوں، مایکے والوں سے آپ باتیں کم کیا کرو، یہی ہے اس کا سولوٗشن. میں ڈاکٹر روحی حسن، بینگ ایز اے ممبر آف حلیمہ فاؤنڈیشن کشمیر.